तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। संगवारी हमन बताबो छत्तीसगढ़ के पांच सुपरस्टार एक्टर के नाम। त तुमन देखत हव मोर यूट्यूब चैनल रॉयल टूरा। त हमन बताबो छत्तीसगढ़ के पांच सुपरस्टार एक्टर के नाम। त हमन बताबो मान कुरैशी। मान कुरैशी ह छत्तीसगढ़ के बहुत अच्छा स्टार हे। आप मन देखे होइहा ओकर movie BA first year. BA first year ह 3.5 मिलियन व्यूज चढ़े रहिस। आप मन देखे होइहा, कॉमेडी से भरपूर हे बीए फर्स्ट ईयर ह, और बहुत अच्छा दुख भरी ओ कहानी से ओहा मूवी बनाए हे। आप मन देखे होइहा बीए फर्स्ट ईयर बहुत अच्छा मूवी हे। त अब बात करबो प्रकाश अवस्थी। प्रकाश अवस्थी हे तो बहुत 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 बड़े पारिवारिक फिल्म के एक्टर हे। आप मन देखे होइहा मया 2 जैसे पारिवारिक फिल्म, ओमा कॉमेडियनों से बहुत भरपूर मूवी हे। आप मन देखे होइहा, ओहा 5.5 मिलियन व्यूज चढ़े रहिस। आप मन देखे होइहा, बहुत अच्छा मूवी हे मया 2। नहीं देखे होइहा त जाके देख भी सकत हा। मया 2 बहुत अच्छा मूवी हे। त अब बात करबो करण खान। करण खान ह तो बहुत बड़े कॉमेडियन हे। आप मन देखे होइहा करण खान के बहुत आदमी मन मूवी देखथे और ओकर कॉमेडियन ला बहुत पसंद करथे। ओकर हाल ही में बेनाम बादशाह मूवी आत हे, जेला आप मन देखिहा और महू देखे संगवारी हो, आप मन घलो देखिहा। बहुत अच्छा मूवी हे और ओकर गाना बहुत वायरल होए हे, आप मन सुने होइहा। बहुत अच्छा कॉमेडियन हे और अमलेश नागेश ह ओमा भी काम करे हे, आप मन जरूर देखे संगवारी हो। अब बात करबो अनुज शर्मा। अनुज शर्मा ला तो आप मन सब जानत होइहा। अनुज शर्मा छत्तीसगढ़ के बहुत बड़े स्टार हे। ओकर फिल्म राजा छत्तीसगढ़िया ह 8.5 मिलियन चढ़े रहिस, आप मन देखे होइहा। बहुत अच्छा मूवी हे और कॉमेडियन से बहुत अच्छा मूवी और कॉमेडी से बहुत अच्छा मूवी। आप मन नहीं देखे होइहा त जाके देख सकत हा। और बहुत अच्छा मूवी हे, जाके जरूर देखिहा भाई ला और सपोर्ट करिहा। छत्तीसगढ़ के बहुत बड़े सुपरस्टार हे अनुज शर्मा। अगर हमर वीडियो अच्छा लागिस होही त हमर चैनल ला सब्सक्राइब कर ला संगवारी और बेल आइकन ला प्रेस कर ला। जब भी हमन वीडियो डालबो आप मन ला नोटिफिकेशन पहुंच जाही। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और वीडियो म कछु गलती होही त माफ़ी दुहू संगवारी हो।